विद्यान्तविनं तमेव तमेव सर्वं मम देव देव। ओम नमः भगवते वासुदेवाय। ओम श्री परमात्माय नमः। श्री गणेशाय। श्रीमद्भागवत महापुराण सप्तम स्कंद अष्टम अध्याय। अष्टमे नृसिंहावतार हिरण्यकशिपु संहार। नारदवाच हेमंते प्रह्लाद वाणी बालके सावधान शुणी। बाणती पुणी मने मन विनती गुरु का वचन। एणे आंबर कार्य नाही हेमंत भाई सर्वे जाए। गुरु को आगे जनाइले संक्षेपी सकल कहिले। शिष्यक वाक्य शुणी गुरु मने पाइले चिंता गुरु। एकांत बुद्धि तोय हार अन्य लक्ष्य गोचर। शत्रुर पक्ष आवरिला बालक बुद्धि न सकला। जेबे हार बोले थीबे सर्व बालक न सजीवे। हेमंत हृदय विचारी राजदंड को भय करी। बेगे राजार आगे आसी विस्तारी कहिले विश्वासी। राजन शुणी सर्व कथा मने पाइला गुरु व्यथा। पुत्रर न्याय वचन शुणी असुर छन छन। हृदय कंपिता शरीर सर्प जैसने पुकार। अनेक मते विचारिला पुत्र मारणे मन देला। गुरुपुत्र वाक्य शुणी प्रचंड कपे वीरमणि। पाप नयने बक्रे चाहे पापिष्ट पणे कही करी भय। प्रह्लाद पितार व्रते कर अंजलि देई माथे। विनय भावे मन अवनत स्वभावशील शांत दांत। चरणे नमस्कार कले सर्व बालक संग मेले। हेमंत पुत्र को अनाई चित्ते प्रचंड कप बही। गर्जई मने करी कप पाद पहारे जेने सर्प। स्वभावे दारुण असुर दिशई जेने दिवाकर। पलया नल कप बही बलई पुत्र मुख चाही। हिरण्यकशिपु वाच आर्य द्रुपुत मंद बुद्धि अधम दुष्ट कुल भेदी। मोहर कपेति निपुर भय कंपंती थरहर। तासे कंपंती दिगपाळे नक्षत्रे गगन मंडले। निर्भय चित्ते मूढ़ पणे मो आज्ञा भांगी अप्रमाणे। कुपुत्र मोर कुलांगार आज पेशी बीजमपुर। बाहर कले दुष्ट पणे मो आज्ञा भांगु की कारणे। प्रह्लाद वाच सुन पियर मोर वाणी तुझे तैल कबीरमणि। एक कथा अनुचित तर कहि सुन नृपवर। जेउ प्रभुर बळे मुहि जीव को समान मणई। तर महार आदि करी अपरे जेते देह धारी। जगते महाबली जेते स्थावर जगम सहिते। ब्रह्मादि जेते सुर देवा जार चरणे करे सेवा। जे हरि काल कर्म रूपी जगतीश्वर विश्वव्यापी। प्राणिक बल प्राण सेहि वायंतरी व्यापी रही। इंद्र देवता इंद्रिगण इंद्र का विषय कारण। जे विश्व संसार सर्जई त्रिगुण माया संगे लई। भुजई अशेष शरीरे क्रीड़ार अंते अंत करे। यह तो बुझिता कुस्मर असुर भाव दूर कर। आत्मा को आत्मज्ञान रख सकल घटे समादेश। जे भावे रिपु मित्र नाही से भावे रह मन ध्याय।
मित्र उदास शत्रु कोणे मन अन्न नाही जणे हे भावे चित्ती हुआ स्थिर कृष्ण संत से कर्म कर तुझे बोलाऊ वीरमणि तैलक्य दश दिग जीणी एतिनि भुवन आवरी भुंजु तु कंटक सिरी मने विचार करू तू ही संसारे रिपु मर नाही भता तो दश कर त्राही कही भी शुण मन दे ब्रह्मांड जते गुण अच्छी से गुण पिंड मध्य लखी जे षड रिपु काम आदि हृदय मध्य छंती भेदी मन को करी सेनापति आंभर संपद लुटंती हे दश इंद्रिय दिग पाळे आत्मा को नासती समूले एहांको देहे न निबारू मो वीर बोली गर्व करू काहाकू जिणिलु जगते एबे अधूर कर चिते नरदुवाच हेमंते प्रहलाद बाणी असुर देह कंपे शुणी बलई पुत्र मुख चाहे निश्चय मरिबु आज तोहि अधिक जेते कथा कहू तुए असुर जन्म नहु मृत्यु जाहार संविधान मनोहर तार ज्ञान आत्मार गति न प्रमाणी बातुल प्राय गहु कहु बाणी जीवने आशा नाही तर वचन कहु अगचर एतिनि पुरे मु ईश्वर मत केबा अछियार काहार वाक्य अवज्ञात काहार वाक्य अवज्ञात हर स्थावर जंगम सहिते मुहि पाळइए जगते महतहु जेबे अछि भिन्न ईश्वर एतिनि भुवन तू जेबे बोलु मोर हरि दुष्य दुष्य छंती पूरी आज तुम हर समखे हरि की देखाओ प्रत्येक से सर्वस्थाने जेबे थाई हे स्तंभे कृपा नदी सोई तू जेबे बोलु मोर सखा प्रत्यक्ष स्तंभ मध्य देखा आज से दिव्य तर शिर आशिर कृत चक्रधर हेमंते पितार बचने प्रहलाद भय कला मने बालक कृष्णर विश्वासे चंचले चाहे दश दिशे देखिला स्तंभ मध्य हरि शंख कमल चक्रधारी उदंड गदा सहे करे दिशई स्तंभर भितरे पलई पिता मुख चाही कपाळे बेनी कर देई देख स्तंभ मध्य हरि प्रत्येक छंती विजय करी हेमंते पुत्र मुखु शोणी कपे असुर नृपमणि दे उठिला शिर झोणी खड़ग करे वीरमणि पुत्र को चाहे कप दुष्टि अष्टे चापिण दंत पाटी तीक्ष्ण खड़ग धरि करे आसन उठी कप घरे स्तंभ को चाहे कप दुष्टि प्रहार कला बाम मुष्टि तत्क्षणे घर नाद करी स्तंभ भितरे नर हरि अति भीषण घर नादे ब्रह्मांड पुरिला सबदे ब्रह्मादि भुवन पालके भय कपिले के सबद शुभे घड़ घड़ी ब्रह्मांड पड़िला कि जड़ी अद्भुत घर नाद शुणी कपे धाइला खड्ग भेणी देखि कपिले दिगपाल धइला प्रहलाद बाल देख स्तंभे केहि नाही बलई पुत्र मुख चाहि आज पेशी बीजम पोरा देखा काहीं तो चक्रधर से प्रभु भगत बछाड़ देखिले भूतर विकल जे हरि सर्वभूते पूरी
স্তম্ভর মধ্যে দৈতারি নরকেশ্বরী রূপ ধরি অদ্ভুত রূপ দেবরায় নুয়ে নরকে পশুকায় অদ্ভুত রূপ ভয়ঙ্কর দেখি বিচারই মসুর এ রূপ দেখিলা তো নাহি স্তম্ভে প্রকাশিলা কাহি দগ্ধ কাঞ্চন প্রায় বর্ণ কর্কশ পিঙ্গল লোচন স্ফুরিত কেশর কম্পনে জল দে উড়িলে গগনে विस्तार तुंडवे निज कळे लीना बोलांती अंतराळे विकट दंत बेनिपाटी निष्ठुर चंचल भ्रुकुटी ऊर्ध्वे चलई कर्ण दुई गिरि गुहार प्राय होई नासिका रंध्र अंधकार हनु विशेषे भयंकर अदृघ स्थूल ग्रीवादेश शरीर स्पर्शे आकाश विस्तार वक्ष स्थल साजे क्षीण उदर जे विराजे चंद्र गौर तनु रुहे विषपूरित विषदेहे कर चरण नखायुध ता देखि कंपिले विबुध असुरे पळाइले तासे पहलू खिले दश दिशे हेमंत रूप देखि आगे दानवपति महाभागे गदा बुलाई अति खरे धाइला नृसिंह उपरे घर सबदे महावीर देखि कपिले सुर नर जे हरि माया बांक बर माया बिंक बर ता कहीं जानिब सुर धामई गदा तळी हस्ते अग्नि की पतंग जे मनते गदा ऊंचाई महावीर पिटिला नृसिंह उपर पुणी प्रहलादे बाम दक्षे देवे देखती अंतरिक्षे अति विक्रम तेज देखी नृसिंह उन्मेळे निरखी कर प्रसारी नर हरि तत्क्षणे असुर को धरी गदाए अछि तार हस्ते सर्प को गरुड़ जे मनते तत्क्षणे दानव नृपति हस्तर बलि चित्र गति गरुड़ हस्तु जेने नाग गଳି पळाए अति बेग अष्ट कामड़ी अति बळे देखि डरिले दिग पाळे असाध्य देखि दिग पाळे डरे लुचिले मेघ माळे नृसिंह हस्तु जानते गଳି देवे बाणती शून्य मापरी शून्य मिली पुणी असुर नाद करी तत्क्षणे खड्ग चर्म धरी चर्मे शोभित शतचंद्र दुर्जय असुर नरेन्द्र खड्ग मंडल गति देखी भये बुझिले देवे आखि शून्य उड़ई बाहुबले पुणी मिलई भूमि तले चंडाट आसे नरहरि कपड़े असुर को धरी तुड़े चापते पुणी गली तले पड़िला महाबली विष्णु धइले अति बेगे बळे उछुळे दश दिगे पुणी चापिले अधरे मूषिके जेने सर्प धरे स्वभावे दुर्जय असुर वज्र कठिन शरीर नृसिंह हिरण जोध गगन देखती विबुध संक्षेपी कही बई केते पुराण मते भिन्न जते पुरु उपरे नरहरि उत्तान करी ताकू धरे बाम दक्षिण बेनी करे लीला मात्रके नखांकुरे रसे हुंकार नाद करी हृदय कमल विदारी देवे देखती थाई शून्य सर्प को गरुड़ जे सने असुर हृदय रुधिरे चिंतिला ललाटके सरे सिंह जे सने गज मुंडे बसी विदारे धरी टुंडे असुर हृदय कमल विदारी मंत्र अस्त्र कले माळ
କପେ ଚାହାନ୍ତେ ଦୋଷ ଦିଶେ ଦୈତ ମିଳିଲେ ଆସି ପାଶେ ନାନା ୟୁଦ୍ଧ ଧରି କରେ ପିଟିଲେ ନୃସିଂହ ଉପରେ ତାହାଙ୍କୁ ଧରି ତତକ୍ଷଣେ କ୍ଷଣ ନଖେ ବିଦାରି କଲେ ରଣ ସହସ୍ର ସହସ୍ର ଅସୁର ସମରେ ଗଲେ ଯମପୁର ଅସୁର ବଳ ରଣେ ମାରି କପେ ଧାଇଲେ ନରହରି ଜଟା କମ୍ପନ ଘର ବାତେ ମେଘେ ଉଡ଼ିଲେ ଶୂନ୍ୟ ପଥେ ଶବଦ ଶୁଭେ ବଡ଼ ବଢ଼ି ପବନ ମାର୍ଗେ ପଡ଼େ ଓଳି ଗ୍ରହ ନକ୍ଷତ୍ର ମାଳ ମାଳ ସର୍ବୁ ପଡ଼ିଲେ ମହିଦଳ ଉର୍ଦ୍ଧେ ଚାହାନ୍ତେ କପା ନଳେ ଦେଖି ଡରିଲେ ଦିଗ ପାଳେ ନିଶ୍ୱାସ ବାତେ ସିନ୍ଧୁ ଜଳ ଉନ୍ନତ ଲହଳି ସଂକୁଳ ଦେବେ ଗଗନୁ ଗଲେ ତ୍ରାସେ ରାଗ ଯେ ରଢ଼ିଲେ ଅଷ୍ଟ ଦିଶେ ଶ୍ୱାସ କ୍ଷେପଣ ବାତ ବଳେ ବିମାନେ ଆକାଶ ମଣ୍ଡଳେ ଉଡ଼ିଲେ ସ୍ଥାନ ଭ୍ରଷ୍ଟ ହୋଇ ପାଦ ବିଗାତେ କମ୍ପେ ମହି ନୃସିଂହ ଶରୀର ପବନେ ପର୍ବତେ ଉଡ଼ିଲେ ଗଗନେ ଦିଶ ଆକାଶ ତେଜ ନାଶେ ଧୂମ ଯେ ପ୍ରକାଶେ ଆକାଶେ ଦିଗ ଦୃଶ୍ୟ ଧୂମା କୂଳେ ନିଘାତ ଗଗନ ମଣ୍ଡଳେ ଏମନ୍ତେ ଅସୁର ସଂହାରୀ ସଭାର ମଧ୍ୟେ ବିଜେ କରି ବସିଲେ ଅସୁର ଆସନେ ଯେଉଁ ପୂଜିତ ତ୍ରିଭୁବନେ ଦେଖି ଅସୁର ପଳାଇଲେ ଯେଉଁ ବା ଅବଶେଷ ଥିଲେ ଶସ୍ତ୍ର ଧରନ୍ତା ନାହିଁ କେହି ଭାଜିଲେ ଚଉଦିଗେ ଚାହିଁ ହିରଣ୍ୟକଶିପୁ ଅସୁର ତୈଲକ ମୁଣ୍ଡେ ଥିଲେ ଜର ଏମନ୍ତେ ଅସୁର ସଂହାରୀ ବିଜେ କରନ୍ତି ନରହରି ସଂଗ୍ରାମେ ହରି ତା ଜୀବନ ସୃଷ୍ଟି ରଖିଲେ ଭଗବାନ ଅସୁର ନିଧନ ସମ୍ବାଦେ ତ୍ରିଭୁଜେ ପରମ ଆନନ୍ଦେ ନନ୍ଦନ ବନୁ ପୁଷ୍ପ ତଳି ଶୂନ୍ୟ ସକଳ ଦେବେ ମିଳି ହରସ ଲୋଚନେ ଅନାଇ ମଙ୍ଗଳ ସରେ ଗୀତ ଗାଇ ମିଳି ସକଳ ସୁର ନାରୀ ସାନନ୍ଦେ ପୁଷ୍ପ ବୃଷ୍ଟି କରି ଶୂନ୍ୟ ସୁର ଭয়ে ବାଜି ଥିଲେ ଯେ ଦଶ ଦିଗେ ହଜି ଗଗନ ବିମାନ ସଂକୁଳେ ମିଳି ବିବୁଧ ଦିଗ ପାଳେ ଦୁମ୍ଦୁ ବିବାଦ ନାଦ କଲେ ଗର୍ବେ ଅପସରା ମିଳେ ହର ସେ ନୃତ୍ୟ ଗୀତ କରି ଚିତ ଆନନ୍ଦେ ମଦ ଭରି ବ୍ରହ୍ମା ଶଙ୍କର ଇନ୍ଦ୍ର ତୁଲେ ଋଷିଏ ପିତୃ ସିଦ୍ଧ ମିଳେ ପୁରବ ବିଦ୍ୟାଧର ଗଣ ମନୁଏ ପ୍ରଜାପତି ପୁଣ ମିଳିଲେ ଗୁହ୍ୟ ପଚାରଣ ଦକ୍ଷ କିಂ ପୁରୁଷ ଏ ମାନ ଆବର ବେତାଳ କିନର ଏ ଆଜି ଅଶେଷ ମର ମିଳିଲେ ବିଷ୍ଣୁ ପାରିଷଦ ସନକ ସୁନନ୍ଦ ସ୍କୁମୁନ୍ଦ କରଞ୍ଜଳି ଶିରେ ଦେଇ ମିଳିଲେ ବିଷ୍ଣୁ ପାଶେ ଯାଇ ପ୍ରଚଣ୍ଡ ତେଜ ମହାଘର ଭୟ ରଖି ରହିଲେ କିଛି ଦୂର ରହିଲେ ସ୍ତମ୍ଭୀଭୂତ ହୋଇ ସମୀପେ ନ ପାରିଲେ ଯାଇ ଭୟ ଶଙ୍କିତ ଦିଗ ପାଳେ ସ୍ତୁତି କରନ୍ତି ପାଦ ମୂଳେ ବ୍ରହ୍ମା ନୃସିଂହ ମୁଖ ଚାହିଁ ବହି ବୋଲନ୍ତି ଶିରେ କର ଦେଇ ବ୍ରହ୍ମାବାଚ ନମସ୍ତେ ଅନନ୍ତ ମୋରତି ଦୁରନ୍ତ ବିଜତର ଶକ୍ତି ବିଚିତ୍ର ବୀଜେ ଶୁଦ୍ଧ କର୍ମା ଅଶେଷତଃ ମହିମା ଗୁଣ ସଂଯୋଗ ଲୀଳା ମତେ ସଂହାର ସୃଷ୍ଟି ସ୍ଥିତି ଅର୍ଥେ ଅଶେଷତଃ ମହିମା କେ କହିପାରେ ଗୁଣ ସୀମା ରୁଦ୍ରବାଚ ଯୁଗାନ୍ତ କାଳ ତୋର କପ ସ୍ୱଭାବେ ଅସୁର ଅଳପ हे प्रभु भक्त वत्सल दुष्ट असुर विनाशिल पुत्र भक्त प्रहलाद आश्रय नेइछि तुम पाद ता सम भक्त केही नाही रख
हे सर्वतः रकिंकर जगत तर लीलाधर इंद्र अंजलि शिरे देई बोले नृसिंह परत्राही इंद्रवाच हे महासुर अति बेगे बेग जगे आम्भर हबीर्भाग बोले भुजई आकर्षी आम हृदय पद्मे पशी तु नाथ सर्व प्राणींकर हृदय पद्मे तर घर से पद्म सुर संके मुद्रित थिला अतिरेके तु एबे रवि रूप धरी हृदय पद्म भेद करी तहर गृह तुमार्जिलु आमको यज्ञ भाग देलु ए घर संसार सागरे प्राणी जीवन निरंतरे अज्ञान करे नित्यग्रस्त किबा कहिबा तो व्रत तर सेवक प्राणींकर तु नाथ शरण सदर ऋषिवाचम थर चरण ध्यानार्थे तप समाधि जगते तर वचने आम्भे रही संसारे विप्र देह बही से तपसाधि बार कुष्ट बड़े हिरण्य कला नष्ट तर वचने तते भावी दूरे पदार विदे सेवी से मन भांगिलांभर निज प्रतापे असुर एबे हाको नाश करी आम्भर तप रक्षा करी रखिलु विप्र ऋषि धर्म तु नाथ सर्वकुल धर्म पितृवाच आम्भर साध कर्म जेते पुत्रे करंती वेद मते आम्भ दिवसा श्राद्ध काले असुर भुंजे आदि आसी बळे तिळ उदक जेते तीर्थे पुत्रे करंती धर्म मते से श्राद्ध जल पान करे अर्पित दान बळे हरे आम्भर जल पिंड जेते थिला सुर गर्भवते नकंकुरे ताहा चिरी आमको देलु नर हरि सिद्धावाच आम्भर जग सिद्धवती बळे हरिला दैत्यपति ताहाकु नखे बिदारिलु तु नाथ आम्भंकु रखिलु तर चरणे नमस्कार जेणु तु शरण सदर विद्याधरवाच आम्भर अंतर्ध्यान गति बळे हरिला दैत्यपति ताहाकु पशु बध प्राय संहार कल देवराय माया नृसिंह अवतार आम्भे जे शरण तहर नागावाच आम्भ फणारे जेते मणि जे गृहे उत्तमर मणि सर्व हरिला बाहु बळे अजय भुवन मंडले से भय निवारिब विद आमको देलु तु आनंद तु नाथ संसार उधर तर चरणे नमस्कार मानववाच विधाता वंशे अवतरी तहर आज्ञा शिरे धरी मनु बोलाऊ ए जगते आम्भे जे तहर आयते धर्मे संसार जन पाळू तु नाथ परम दयाळु तर किंकण आम्भ देह किबा करिबु आज्ञा दिय प्रजापति वाच तो प्रजा सृष्टिर पालने आमको सर्जी विद्या माने रखिलु प्रजा पाल करी आम्भे तो आज्ञा शिरे धरी सृष्टि पालन करू भले मानव प्रजापति तुले असुर भय चिते बही स्थाने न पारू आम्भे रही से वीरतर नख घाते मरी शैला भूमि गते तु सत मूर्ति दामोदर हेत नृसिंह अवतार जगत मंगल विधान संसार रख भगवान गांधर्वाच अनाथ तहर वचने नित्य देवंक समिधाने नृत्य खटणी गीत स्वरे खटु जे
ଦେଖିଲୁ ନିରନ୍ତରେ ଏବେ ତାଣ୍ଡବେ ଦୈତ୍ୟ କାଶେ ନିରତେ ଖଟୁ ଅବକାଶେ ହୋଇ ନ ପାରୁ ସ୍ଥାନେ ରହି ତାହାର ଆଜ୍ଞା ଶିରେ ବହି ଉତ୍ପଥଗାମୀ ଜନଙ୍କର କେବେ ନାହିଁ ସୁଖ ସାର ଚାରଣବାଚ ହରିଚରଣ ତହର ଭବା ପବର୍ଗ ସୁଖକର ସଂସାର ନିର୍ଭୂତି କାରଣ ଭନାଥ ତହର ଚରଣ ସେ ପାଦ ସେବା ଆମ୍ଭେ ଛାଡ଼ି ଅସୁର ଘରେ ବନ୍ଦି ପଡ଼ି ସେ ଘର ଦୁଃଖେ ଦୁଃଖ ଏବେ ଗଲା ଯେଣୁ ଅସୁର ବୀର ମଲା ଯକ୍ଷବାଚ ସେବକ ଲୋକ ଆମ୍ଭେ ତୋର ନିରତେ ଚରଣେ କିଙ୍କର ଅନେକ ପୁଣ୍ୟ ସାଧି ପୂର୍ବେ ତୋର ଚରଣ ସେବୁ ଆମ୍ଭେ ଆମ୍ଭକୁ ଦିତି ସୁତ ନେଇ ବାହନ କରେ ଦୁଃଖ ଦେଇ ସେ ଦୈତ ଜନ ପରିତାପେ ପ୍ରାଣ ଛାଡ଼ିଲା ତୋର କପେ କିಂ ପୁରୁଷବାଚ ତୁ ମହାପୁରୁଷ ଈଶ୍ୱର ଆମ୍ଭେ କିଙ୍କର ଗଣତର କୁଚିତ ପୁରୁଷ ନଷ୍ଟ ସାଧୁ ବର୍ଜିତ ମହାଦୁଷ୍ଟ ଅନାୟ କର୍ମ ଆଚରିଲା ତୋର ପ୍ରତାପେ ନାଶ ଗଲା ବୈତାଳିକ ବାଚ ଆମ୍ଭେ ସାଧୁଙ୍କ ସଭା ମଧ୍ୟେ ଯଜ୍ଞ ଆରମ୍ଭ ପରିବନ୍ଦେ ତୋର ନିର୍ମଳ ଯଶ ଗାଇ ସତ୍କାର ପୂଜା ଧର୍ମ ପାଇ ଆନନ୍ଦେ ଭୁଞ୍ଜୁ ସାଧୁ ମିଳେ ଏ ମହାସୁର ତାହା ବଳେ ତୋର ଯଶ ନାଶ କଲା ଆମକୁ ମହାକଷ୍ଟ ଦେଲା ଏ ଆମ୍ବ ଦେହେ ବ୍ୟାଧି ଥିଲା ତୋର ପ୍ରତାପେ ନାଶ ଗଲା କିନ୍ନର ବାଚ ତୋର କିଙ୍କର ଗଣ ଆମ୍ଭେ ତନୁଗ୍ରହେ ଥାଉ ଦମ୍ଭେ ଏ ଦିତି ସୁତ ମହାନଷ୍ଟ ଆମକୁ ଦେଲା ଅତି କଷ୍ଟ ତୁଏ ଅସୁର ନାଶ କଲୁ ଆମର ମାନ ଧରିଲୁ ତୁ ନାଥ ଦେବଙ୍କର ଦେବ ଆମ୍ଭର ମଙ୍ଗଳ ବିଭବ ବିଷ୍ଣୁ ପାର୍ଷଦ ବାଚ ଭନାଥ ତେ ରୂପ ତହର ଅଦ୍ଭୁତ ମହାଭୟଙ୍କର ନୟନେ ଦେଖି ସର୍ବଜନେ ଭୟ କମ୍ପିଲେ ତ୍ରିଭୁବନେ ତାଙ୍କ କର୍ମ ଦାତା ତୁହି ଆମକୁ କଲୁ ନାଥ ତ୍ରାହି ଯେଣୁ ନାଚିଲୁ ମହାସୁର ଆମକୁ ଅନୁଗ୍ରହ କର ହେମତେ ନୃସିଂହ ସମ୍ମୁଖେ ସ୍ତୁତି ବଚନେ ଏକେ ଏକେ କହି ରହିଲେ ତୋଷ ମନେ ଏବେ ଶୁଣ ସାଧୁ ଜନେ ନାରଦ ଯୁଧିଷ୍ଠିର ବ୍ରତେ ଯାହା କହିଲେ ଭାଗବତେ ସୁଜନ ଜନେ ଏହା ଶୁଣି ତରିବେ ଭବ ତରଙ୍ଗିଣୀ ଅଦ୍ଭୁତ ନୃସିଂହ ଚରିତ କହିଲା ଦଶ ଜଗନ୍ନାଥ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତ ମହାପୁରାणे परमहंस संहितां सप्तम स्कन्धे प्रह्लादोच्चारिते दैत्यराज वधे नृसिंहस्तव नामाष्टमोऽध्याय भीमस्यापि रणभङ्ग मुनेरपि मतिभ्रम यदि शुद्धमशुद्धं वा मम दर्शन विद्यते तदीयं वस्तु गोविन्दतुभ्यमेव समर्पये तेन तदिपमणिरतिमे जश्वासितिम् ओम पुण्यमिदं पुण्णात् पुण्यमुदच्यते पुण्यस्य पुण्यमादाय पुण्यमेवावशिष्यते।